संगवारी हो, आप मन के मोर यूट्यूब चैनल में स्वागत हे। अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आही तो मोर वीडियो ला लाइक कर दू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। कमेंट में बताहू कि आप मन ला मोर वीडियो कैसे लागथे। जे संगवारी मन मोर चैनल में नवा आए हो, ते मन तो जरूर मोर चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। संगवारी हो, आज मोर पापा के बर्थडे रहिस हे, त हमन आज बर्थडे मनाए बर आए हावन। त आप मन ह आगे ओरिजिनल वॉइस के मजा लो। क्यों काट रहे हो? हटाओ ना। बर्थडे रहिस हे, त मैं अउ पापा मन Happy birthday to you. Happy birthday, dear. Cake कट चुके रहिस होही संगवारी, ओकर बाद पापा ह सब झन ल एक एक करके केक खिलात हे। दे मौली पापा ल खिलात हे, फिर पापा ह मौली ल केक खिलात हे। त सब झन ल केक खिलाए के बाद माँ ल केक खिलात पापा ह, त सब झन एकदम हाँसत हे लइका मन ह कि नाना ह नानी ल केक खिलात हे, माँ भी हाँसत रहिस हे। पापा ला मोर छोटे वाली बहिनी ह केक खिला के जल्दी से चल दिस। ओकर बाद मोर दीदी आइस हे, मोर दीदी कैमरा डहान ला नइ देखय, त अब्बड़ हाँसथे, मोला तोर कैमरा म नइ आने, जो वीडियो बनाथस तेमे कहिके। माँ अउ पापा ल जल्दी से केक खिलाइस हे, तहन जल्दी जल्दी चल। दीदी के केक खिलाए के बाद संगवारी हो, ओकर बाद मैं आहूँ, त माँ ल पहिली खिलात हूँ, ओकर बाद पापा ल केक खिलात हूँ। पापा के मुँह में केक लग गे रहिस हे, त सब झन ह हाँसत हेबे कि केक लग गे हे करके। सब झन ह केक खिला डरे रहिन संगवारी हो। तेकर बाद लइका मन ह गिफ्ट पकड़ात अपन नानी अउ नाना ल, जेला मोर दीदी अउ मोर बहिनी मन ह लाए। गिफ्ट दे के बाद लइका मन ह बोलत हे, "नाना नानी, आप मन के चैलेंज हे कि गिफ्ट ल कोन पहिली खोलथे," अइसे करके। त दोनों झन जल्दी जल्दी गिफ्ट खोलत हे अउ पापा ह पीछे रह जथे अउ माँ ह गिफ्ट ल पहिली खोल डरथे। माँ गिफ्ट ह पहिली खुल जथे, त माँ अब्बड़ हाँसत हेबे कि मैं पहिली खोल डरे हूँ। माँ गिफ्ट म देखथन कि का निकले हे अइसे करके। त माँ गिफ्ट म का निकले हे, देखो आप मन भी, माँ गिफ्ट में कवर निकलथे मोबाइल के। तेला मौली बतात, "नानी, तोर गिफ्ट खाली, तोर में कवर बस निकलिस," करके। माँ गिफ्ट खोले के बाद पापा भी गिफ्ट ल खोलथे। त देखो संगवारी हो, पापा के गिफ्ट में का मिलथे। पापा ल गिफ्ट में मोर दीदी अउ मोर बहिनी मन ह ओला मोबाइल गिफ्ट करे हे पापा ल बर्थडे के सेती। पापा के बर्थडे गिफ्ट मिल चुके रहिस हे, तहन क्रिस्टी बोलत हे, "नाना, हमन ल भी रिटर्न गिफ्ट दे न," करके। तहन पापा हमन ल रिटर्न गिफ्ट दे। त मोर आज के वीडियो रहिस हे यहीं तक। अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आइस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। त मिलथन कुछ नया वीडियो में।